कोरोना संक्रमित मिलला बाद रूपंदेही की पुण्यहवा में आवत जावत में रोक। प्रदेश 2 के कोरोना संक्रमित में से 4 जने घर लौटनी, 8 जने के इलाज चल रहा। विश्व में 2,39,000 से ज्यादा की मृत्यु। संक्रमित के संख्या 34 लाख नजीक के 17 वर्षीय लड़की के 9 जने मिलकर कैलक बलात्कार। बैरगिनिया में एसएसबी के जवान कनपट्टी में गोली मार के कैनी आत्महत्या। अब भारत में कोरोना संक्रमण और तेज, एक दिन में 2400 संक्रमित बढ़ल। नमस्कार, बारा जिला के सिमरौनगढ़ स्थित रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com आ हमरो पात्रों में दुनिया भर एक साथ प्रसारण हो रहा बादल खबर में स्वागत करता हम नूर आलम बादशाह। आप खबर विस्तार में। 25 वर्षीय युवक कोरोना संक्रमित मिलला बाद रूपंदेही के कोटही माई गांव पालिका 1 के पुण्यहवा में प्रशासन से आवे जाए में बंद करावल गई बाटे। माझगांवा में रहल आदर्श उच्च माध्यमिक विद्यालय के क्वारंटाइन में रहल युवा में कोरोना पुष्टि भइला बाद आवत जावत बंद कल गेल बाटे। सील कल गेल ई गांव में दोसर सूचना न आइला तक आवत जावत करे के ना मिली कह के रूपंदेही के प्रमुख जिलाधिकारी महादेव पंथ जानकारी दिले बानी। संक्रमित युवक भारत के दिल्ली से ट्रक चढ़ के बैसाख 5 गते मरचवार के ठोठरी नाका में आयल रहनी। प्रदेश 2 में 12 जने कोरोना संक्रमण के पुष्टि भइल बाटे। उ मध्य 4 जने इलाज बाद स्वस्थ होकर घर लौट चुकल बानी। 8 जने के बीरगंज स्थित नारायणी उप क्षेत्रीय अस्पताल में इलाज चल रहा बा। संक्रमित होके वाला में परसा के 6, रोहतहट के 3, 12 के 2, सरलाही के 1 जने रहल बानी। परसा में भेटल गई 3 जने भारतीय नागरिक बानी। प्रदेश 2 में कोरोना संक्रमण के आशंका में 16 जने के आइसोलेशन वार्ड में रखल गई बाटे। प्रादेशिक अस्पताल जनकपुर में 8, सिमरा के अस्थायी कोरोना अस्पताल में 7, सिरहा के महेंद्र गेनाई में 1 जने के आइसोलेशन में राखल गई सामाजिक विकास मंत्रालय जनल बाटे। आइसोलेशन में राखल गई 16 जने के स्वाब संकलन करके परीक्षण के खातिर भेजल गई बाटे। ई प्रदेश में अभी तक 2385 जने के स्वाब परीक्षण कल गेला में 12 जने के रिपोर्ट पॉजिटिव आयल बाटे। परीक्षण के खातिर भेजल गई 465 जने के रिपोर्ट आवे के अभी बाकी रहल बा। विश्वव्यापी रूप में फैलल कोरोना वायरस के संक्रमण से मृत्यु होने की संख्या 2,39,000 से ऊपर गई बाटे। आज सवेरे 6 बजे तक के तथ्यांक अनुसार विश्व भर एकर संक्रमण से जान गंवावे वाला के संख्या 2,39,443 पुगल बाटे। वर्ल्डोमीटर के अनुसार अभी तक कोरोना संक्रमित के संख्या 33,98,458 पुगल बाटे। बीतल 24 घंटा में विश्व भर 94,137 जने नया संक्रमित मिलल बानी। संक्रमित मध्य अभी तक 16,15,000 से ज्यादा लोग इलाज के बाद ठीक भी भइल बानी। बीतल 24 घंटा में अमेरिका में मात्र 1892 जने कोरोना संक्रमण के कारण जान गंवा चुकल बानी। ओतहा मृतक के संख्या 65,748 पुगल बाटे त संक्रमित के संख्या 11,31,015 पुगल बाटे। ओतहा अभी तक 16,15,000 से ज्यादा लोग इलाज के बाद ठीक भी भइल बानी। यही तरह सुख के यूके में 739 जने जान गंवले बानी। वहाँ अभी तक मृतक की संख्या 27,500 से ऊपर पुगल बाटे। यही तरह शुक्र के दिन ही ब्राजील में 509 जने जान गंवा चुकल बानी था। स्पेन में 281, इटली में 269, फ्रांस में 218, जर्मनी में 113, बेल्जियम में 109, टर्की में 84, रूस में 96, ईरान में 63, पेरू में 73, नीदरलैंड में 98, इक्वेडर में 163, मैक्सिको में 127, स्वीडन में 67, पाकिस्तान में 56 जने जान गंवा चुकल बानी। अभी तक इटली में कोरोना संक्रमण से 28,000 से ज्यादा लोग की मृत्यु हो चुकल बाटे त स्पेन में 24,824, फ्रांस में 24,598 जने की मृत्यु भइल बाटे। विश्वव्यापी महामारी कोरोना वायरस संक्रमण के कारण विश्व संतरास में बाँच रहल बेरिया सरकार से देश के हरेक नागरिक के घर में ही रहेला आग्रह कइल गेल बाटे। लेकिन लॉकडाउन में प्रदेश 2 के सप्तरी जिला में एक महिला के निर्घात मारपीट करके घर निकाला कइल घटना सार्वजनिक भइल बाटे। तिरहुत गांव पालिका वार्ड नंबर 5 स्थित डीमन के सुनीता यादव के पति देवर आसास मिल के निर्घात मारपीट करके घर से निकाला कइल पीड़ित महिला आरोप लगेली बाड़ी। 30 वर्षीय सुनीता के पति चंदेश्वर यादव, देवर संतोष कुमार यादव, आसास लखनवती देवी यादव मिलके बिना कारण निर्घात कूटपीट करके घर से निकाला कइल पीड़ित महिला बतैले बाड़ी। 2 वर्ष बाद वैदेशिक रोजगारी से लौटल वास्तविक बात ना बुझ के दोसर व्यक्ति के बात सुन के पति देवर आसास मिल के मारपीट करके घर से निकाला कइल पीड़ित महिला दुख व्यक्त कइले बानी। सप्तरी के सप्तकोशी नगर पालिका माइती रहल उनकर 8 वर्ष से पहले चंदेश्वर यादव से विवाह भइल रहे। पीड़ित सुनीता संचार माध्यम मार्फत संबंधित निकाय के न्याय के खातिर अनुरोध कइले बाड़ी।
इटहरी में एक लड़की संगे बलात्कार भइल बाटे। इलाका प्रहरी कार्यालय इटहरी के इंस्पेक्टर मान बहादुर श्रेष्ठ के अनुसार इटहरी के सिमरबाना में 17 वर्षीय लड़की के 9 जने युवा सब मिल के बलात्कार कैल कहत इलाका प्रहरी कार्यालय इटहरी में उजुरी पड़ल बाटे। खुद के गत वैशाख 14 गते रात सामूहिक बलात्कार कैल कहत बीफे के उजुरी आयल प्रहरी जनैले बाटे। उहे उजुरी के आधार में स्थानीय त्रिलोचन चौधरी आ अमित चौधरी पकड़ाऊ पड़ल बाटे। अन्य 7 जने के प्रहरी खोजी कर रहल श्रेष्ठ जानकारी देले बानी। पोखरा महानगर पालिका वार्ड नंबर 9 नागढोंगाना नजीक रहल फर्नीचर उद्योग में आज आग लगी भइल बाटे। आग लगी से फर्नीचर के बहुत ऐसा सामान सब जर के नष्ट भइल बाटे। दमकल पानी टंकी के सहायता से नेपाली सेना, नेपाल प्रहरी, सशस्त्र प्रहरी आ स्थानीय से आग के नियंत्रण में लिहल गइल बा। आग लगी से लाखों के क्षति पुगल अनुमान कल गइल बाटे। नागढोंगा स्थित दुर्गा प्रसाद भट्टराई आ विकास क्षेत्री से संचालन में लियावल गए फर्नीचर उद्योग में आग लगी भइल बाटे। आग लगी के कारण 80 लाख रुपया बराबर के फर्नीचर के सामग्री आ 30 लाख से ऊपर के संरचना नष्ट भइल बतावल गइल बाटे। कतार एयरवेज के वाइड बॉडी जहाज 54 देश के 3 से 9 जने यात्रु लोड करके त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल काठमांडू से फ्रांस के पेरिस तरफ उड़ल बाटे। नेपाल स्थित फ्रांसीसी दूतावास से चार्टर कैल गए उक्त जहाज आज दोपहरिया काठमांडू से कतार के दोहा होत पेरिस के खातिर उड़ल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सुनैले बाटे। जहाज में यूरोपीय मुल्क, दक्षिण अफ्रीका, इजरायल, अमेरिका, कनाडा लगायत के मुल्क के नागरिक लोग रहल बानी। सीतामढ़ी जिला से बड़का खबर सामने मिल रहा बाटे, जहां एक एसएसबी के जवान खुद के गोली मार के आत्महत्या कर लेले बाड़न। जानकारी के मुताबिक जवान इंडो भारत नेपाल बैरगिनिया पर तैनात रहनी। मृतक के नाम SI रमेश कुमार बतावल जा रहा बाटे। बतावल जा रहा बा कि सीमा पर तैनात एसएसबी के 20 बटालियन के जवान खुद ही कनपट्टी में गोली मारनी। आनन फानन में जख्मी जवान के एसएसबी के साथी सब द्वारा इलाज के खातिर शहर के एक निजी क्लिनिक के पहुंचाल गए रहे, जहां डॉक्टर उनका के मृत घोषणा कर देलक। भारत में कोरोना संक्रमण के रूप दिन पर दिन भयावह बनत जा रहा बाटे। भारत में काल मात्र कोरोना के करीब 2400 नया संक्रमित मिलल बाटे। एक दिन भारत में 2394 जने नया संक्रमित मिलल बाटे त 69 जने जान गंवा चुकल बा। भारत में अभी तक कोरोना संक्रमण से जान गंवाला के संख्या 12 से 23 पुगल बाटे। संक्रमित के संख्या 37,000 से ऊपर पुगल बाटे। अभी तक भारत में 1000 से ज्यादा इलाज बाद ठीक भइल वर्ल्ड मीटर सुनैले बाटे। कोरोना महामारी फैले न देवेला भारत में देशव्यापी लॉकडाउन जारी रहल बाटे। भारत के केंद्रीय सरकार से काल 2 हफ्ता के खातिर लॉकडाउन थप के मई 17 तारीख तक अर्थात जेठ 4 गते तक पहुंचैले बाटे। अब मौसम संबंधी जानकारी। रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कैल गेल अनुसार सिमरौनगढ़ लगात आसपास के क्षेत्र के अभी के न्यूनतम तापक्रम 32 डिग्री सेल्सियस रहल बा। ऐसे ही आज सवेरे 32, दोपहरिया 37 डिग्री सेल्सियस रहल रहा। आज रात में 29 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे के अनुमान कैल गेल बाटे। ऐसे ही आज सवेरे 5:26 में बेर उगल रहा, तो संझिया 6:38 में बेर डूबल बा। आज के खातिर बादल खबर इतने। जाते जाते प्रमुख खबर एक बार फिर से। कोरोना संक्रमित मिलने बाद रूपंदेही के पुनिहुआ में आवत जावत में रोक। प्रदेश 2 के कोरोना संक्रमित में से 4 जने घर लौटनी, 8 जने के इलाज चल रहा। विश्व में 2,39,000 से ज्यादा के मृत्यु। संक्रमित के संख्या 34 लाख के नजीक। 17 वर्षीय लड़की के 9 जने मिलकर कैलक बलात्कार। बैरगिनिया में एसएसबी के जवान कनपट्टी में गोली मार के कैनी आत्महत्या। आ भारत में कोरोना संक्रमण और तेज, एक दिन में 24 संक्रमित बढ़ल। 12 जिला के सिमरौनगढ़ स्थित रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com आ हमरो पात्र में दुनिया भर के साथ प्रसारण हो रहा। बादल खबर से प्राविधिक मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।